हाय माँ, स्वीटी धोरै गई थी के, मेरा ब्लाउज सीम दिया के उसने? बेबे, मेरा तो को टेम लाग गया न जाण नै। माँ, टेम नै के करै थी तू? हो आई वहाँ। के बात है, न्यू क्यूकर बोलण लाग री तू? मन्नै थारे ब्लाउजां का काम रह रह्या सै, कदे सूट गेरया हो सो सीमणे, कदे ब्लाउज गेरया हो सो, उस स्वीटी का कर्जा उतरण द्योगी के ना? तो माँ, रुपये हम अपणा आप देवां सां, तेरे तै को थोड़ी ना मांगां सां। और फिर तू इतना भी डोलण तो जावै ही सै, पूछ आती। डोलण नै के मैं दाणे मांगदी हांडूं सूं गाम में? रहण दे माँ, जब देखो सत्संग में चली जावै, और जब मैं किमी काम की कह दूं, जब तेरे कन टेम ना रहवै। बेटी, तू ए जाके ल्याइए, अर उड़ै पहर के भी देख लिए, किमे खुला रह जा, भीड़ा रह जा, तो आपका ठीक तो करवा ल्याओगी। मैं ल्याण जांगी, फिर उल्टा दे के आणा पड़ै। तेरे बैठै तो आज कोनी फिटिंग। रहण दे ना माँ, नू ही कह दे तन्नै ल्याणा कोन्या, नू सोचैगा तो रुपये देणे पड़ जा। ये तो ये ब्लाउज ल्याण का टेम कोनी, अर गर्मी हो रही सै ऊपर तै। धर के वो गैस चूल्हा, अर बखत तै साग रोटी बणा के धर दे। मैं क्यों बणाऊं माँ? शाम नै काल किसने बणाई थी? वा काल बणाई थी। तो फिर आज सपेरा का नंबर उसका सै ना, उस तै कह दे। वा किसे काम करके न्याल करै सै, तन्नै बेरा सै, उसका तो सिंगरणा मिंगरणा ए कोन्या पूरा होंदा। एक वा कानां में लीड लगाई राखै सै, भगवान जाणै के तो आवै सै इन फोनां में अर के ना। माँ, मन्नै उस चीज से कोई मतलब कोन्या, ठीक सै, मैं अपणा एक टेम का काम करण लाग रही हूँ ना, अपणा आप बणावेगी। ये तो तन्नै काल करया था, यो आज सै। तो आज शाम नै फेर मेरे ते कह दिए, "अक बेटा फेर बणा ले रोटी।" मैं उसनै समझा दूंगी, अलग अलग कर लेगी। जब तू समझा दे ना, तो यो नौबत ही ना आवै। ले सर मेरे ते कह दे, सबका जोर मेरे पे चालै सै। ये किसे नै ज्ञान घणा हो घर संभाळण का, किसे नै कम हो, ये भी कोई बहस होया करै सै। फिर माँ, इसी बहू ल्याणी जरूरी थी? देख के ल्याती रे। आए, एक बात बता, बहू के टेस्ट लेके ल्याई जा सै, अक पहले घर का सारा काम करवावां, इसमें के खूबी सै, अक उनका ट्यूशन लगाणा पड़ै, जिब रिश्ता करके ल्यावां। क्यों ये तो माँ? कर्मां के लेख सै। फिर मेरे तै तो थमनै सारी पूछी थी, बेटा तेरे तै के के काम आवै, के काम ना आवै, उस तै ना पूछी थमनै? सब किमे पूछी थी, सारी हाँ भरी थी, बता के पुंजड़ पाड़ ली उसका, किमे कोनी करै। तो माँ, मन्नै ना बेरा, इस तै बढ़िया न्यारा कर दे हमनै तो फिर। न्यारे करण की टाल कर द्यूं, नीरणावासी बैठे रहो सारे, ना तू रोटी पोवै, ना वा पोवै। क्यों? अर मेरे पे बणै कोन्या। भूखा क्यों मरांगा, हम तो अपणा बणा के खा ल्यांगा अपणी अपणी। तो दो रोटी मेरी भी बणा लिए, के जी लिकड़ै सै, ताता तवा होया पाछै चार रोटी पो ल्यो फालतू चाहे दो। एक्शन। तो फिर माँ एक काम कर, तू ही बणा ले रोटी अर गेल्यां म्हारी भी बणा ली। ए मैं बणा दूंगी, रोटियां की बात सै ना, उस माटी आळा चूल्हा बणा दूंगी, गैस पर तो बणै कोन्या, तम खा तो ल्योगी। तू बणा लेगी, उस तै नहीं कहवेगी, नू ना ले उस तै कह के बणवा दूंगा, सिर पर बैठा ले उसनै। क्यों इतनी टाडण लाग रही सै? कोई बाहर का सुणेगा तो के कहेगा, अक इनका लुगाइयां का काम का खातर रोळा हो रह्या सै। ओड ओड बहू बेरा ना कितना काम कर ले। थारी उम्र में थे ना जिब म्हारी सासू पांच पांच भैंस राख्या करदी, अर डांगरां का काम इतना होया करता, घरां ही दळिया दळना अर घास के भरोटे ल्याणे, अर फेर पूरा कुणबा था। मन्नै बेरा था, बाहर तेरे कन 2 मिनट के बैठ जाओ, ज्ञान शुरू हो जाओ सै। चली जाऊं मैं तो। म्हारे में ज्ञान सै, काम करे ओड़ा सै हमनै। जे माँ इतना ही काम करे ओड़ा है ना तेरा, तो थोड़ा बहुत काम उस पे भी करवा लिया कर, घणी सिर पे ना बैठाओ उसनै। ये तेरे किमे बणै ना तो कर ले, ना तू भी आराम कर ले जा, मैं कर लूंगी सारा काम। मन्नै ना बेरा माँ, चाहे तू कर चाहे उस पे करवा, मैं तो करूँ कोना। हे भगवान, किसा जमाना आ गया। खाण नै चाहिए चंगा चंगा, अर काम के कह द्यो, इनके गोड्डे टूट ज्या सैं। के आजकल के बवासे सैं। ल्या, मैं पो के दिखाऊं रोटी, क्यूकर पोया करै। 24 घंटे बेड पे बैठना, मेकअप करना, बाहर नै जाके भी देख लिया कर। तो एक काम करूं, पहर के लोअर टी शर्ट बाहर जा खड़ी हो जाऊं, उसमें तो राजी हो ना थम? मन्नै न्यू कोनी कही स्टेडियम में रेस मारिए, बाहर नै माँ भी बैठी है अर वा छोटली लागी रहै काम के, हाथ लगा लिया कर जाके थोड़ा बहुत यार। हाँ, सही कहो, मैं क्या हाथ लगाऊं काम के, सारा काम तो वा करै, नुए कहते होगे। मेरी बात नै समझा कर, मैं कहूँ के हूँ, हर बात का ना उल्टा मतलब ना लिया कर। सही। मैं या बात कहना चाहूँ हूँ कि वा अकेली दुखी होई रहै, थोड़ा बहुत हाथ लगा दे तो जोर कोनी पड़ै अपणे। तो मैं के घर का काम करती कोनी, मैं भी उतना ही काम करूँ जितना वा करै है। नू तो है कोनी के सारा ही वा करती हो। मैं किमे अलग रामायण गाऊं फिर? उल्टी बात करेगी हरदम यार। अच्छा, दिक्कत तो इस बात की है, क्यूकर मैं ओढ़ पहर ली हूँ, मेकअप कर ली हूँ। जब ये तो जिस टाइम भी मेकअप करण बैठूं, उसे टाइम टोक द्यो, ओढ़ूं पहरूं तो नू कह द्यो, किते बाहर थोड़ी ना जाणा है, थोड़े ढंग के कपड़े पहर लिया कर। या कोई बात कोनी होती। के टाइम हो रहा है? 2 बज रहे दिन के। कौन सा टाइम मेकअप करण का यो? हाँ, तो सारा घर का काम कुम करके, नहा धो के मेकअप करा जावै है। तो समझदार लुगाई घर नै सवेरे नहाया करै उठ के, 5 बजे उठ लेणा चाहिए, 6 बजे तक रेडी होके नहा के पूजा कर लेणी चाहिए तन्नै। 10-10 बजे सुत्ती उठे, फिर नू कहे। थमने लागे 10 बजे उठूं, तड़के सुबेरे 6 बजे उठकर नहा धो के उल्टी सो जाऊं। इसका मतलब यो ना है कि मैं गलत हूँ। बहुत बढ़िया भाई, 10 बजे उल्टी सो जाऊं, उठ के नहा धो के। किसने ज्ञान दिया तेरे ते यो? अरे समझदार आदमी का काम होया करे सवेरे उठ के सिर्फ रात नै सोवै। अर वो कह्या करे ना, जो लुगाई घर बसाण आली हो ना, वा सूरज लिकड़न ते पहले उठे अर सूरज छिपण के बाद सोया करे। थमे सोचो या बात, घर के बड्डे हो ना, तो इसका मतलब यो ना सोचो कि बड्डे बुड्ढे हो गए। मैं तो बड्डा बुड्ढा ऐसे ही हूँ। मेरी माँ है ना, 3:30 बजे उठा करती सवेरे, बचपन ते देखण लाग रहे हैं। 5 बजे तो खेत में पहुंच जाया करती। तो? दूध काढ़ के, धार काढ़ के, सैनी गेर के डांगरां की, जब घर नै आया करती। अर 7 बजे आके हमने स्कूल में भेजा करती। इब इस घर में ना तो डांगर, ना भैंस, ठीक सै, एक ए चीज हो बाकी ये तो, पर थम मन्ने ना पागल बना दो बुलवा बुलवा के ने। अर रही बात थारी माँ की, वा थारी माँ थी, पहले के जमाने के तो उठाया करते। अर ना मन्ने इतनी आदत, तड़के 5 बजे उठूं, सारा काम करूं, सारा दिन लागे रहूं कुत्ते की तरियां। इंसान हूँ, मशीन कोनी। थमने समझनी चाहिए या बात। यो जो अपना शरीर है ना, यो भगवान ने जो इंसान का शरीर बनाया है, या एक मशीन है। इसने आपां जितना यूज करांगे, जितना रगड़ांगे ना, यो ठीक रहोगा। और जे इसकी नीत हराम में ले आए ना आपां, तो सुनिए ना, बीमारी होया करे, टीबी, कैंसर, सांस की बीमारी, बुखार, वे भी कद होया करे, जब यो शरीर रेस्ट में आ जाए। ठीक सै, मेरे हो जाए बीमारी तो सही हो जावे, सारे के शांति पड़ जाओ। के बोलण लाग रही है? सोच समझ के तो बोल लिया कर। सही। मेरे हो जा बीमारी, भगवान क्यों करे बीमारी? मैं तो किसी दुश्मन के भी ना होनी चाहिए बीमारी, लेकिन समझदार है, बड़ी है इस घर की। जब कहूँ मैं, मन्ने के दुख होवे यार। बड्डी थी कोन्या, थमने बना दी ना। मेरे ख्याल तो बहुत बढ़िया बढ़िया थे, सपने बहुत ऊंचे ऊंचे थे, किसे ने पूरे तो ना होने दिए। ठीक है, जा, हो गया हो तो यो ठा ले तो सामान। कमरे में आके कमरे में तो बजा दो, बस ये दो काम है, काम कर लियो, कमरे में तो बाज जाऊं, बाहर रहूं सारा सारा दिन। दो रोटी ला दी, भगवान भला करेगा तेरा। ठीक है। क्या हो गया? क्यों खड़ी है दोपहर में छत पे? थोड़ी बहुत देर आराम तै खड़ी भी ना हो सकूं के, उसमें भी दिक्कत है के थमने? अरे तो नू कहूँ सूं, छत पे क्यों खड़ी सै, नीचे चली जा उड़े। नीचे किसके गैल माथा मारूं? क्यों, तेरी जिठानी रही, उसके गैल बतला ले। के बतला ले, बतलाना आवे उसने? माँ रही तो माँ तै बतला ले। माँ गई सत्संग में। तो सत्संग में गई तो इसका मतलब तू छत पे खड़ी रहेगी, उस तै कौन बतलावे? स्याणा, मेरे तो नैना का कुछ समझ में ना आ रहा। मतलब देखण में या इसी लागे है जणे इसते समझदार कोई है ही कोना। और है भी समझदार, मानू हूँ मैं, हर चीज में दिखण भी लाग रहा है। पर जब भाई साहब कानी देखा ना, तो फिर कुछ समझ में ना आवे। बेरा ना ऐसा लागे है जणे ये दोनों एक दूसरा से खुश ना हो, या फिर इनके बीच में कुछ प्रॉब्लम चल रही हो। यार, नोटिस तो एक दो बार मन्ने भी करया है, अक भाई किमे ना किमे बात सै, पर मैं तो इग्नोर कर दिया भाई, के धणी बीरा की थोड़ी बहुत बिगड़ रही हो, इस मारी रूडली बात कर दे हो, पर बात तो कुछ है, लागे है मन्ने। थमने भी ऐसा लागे है, तो फिर तो थमने थारे भाई तै पूछनी चाहिए, के बात सै? के पूछूं भाई तै? वो के मन्ने बताओगा? नू कहेगा, "रहने दे, तू छोटा भाई।" छोड़ दे ना, इनके मामला में पड़ना भी क्यों है, अपना आप सुलट लेंगे। नू बताओ, आज ऑफिस ना जाना क्या आपने? अरे जाना ऑफिस, 2 घंटे लेट जाना। आज ऑफिस में सफाई का काम चल रहा है, एसी उसी की सर्विस होने लग रही। तो यह बात तो आपने पहले बतानी चाहिए थी, मैंने तो खाना बना के भी धर रखा है। अरे तो के बात होगी, मन्ने तो नू भी ले जाके ऑफिस में टेकना था, घर ना धर आया, इसी एक के बात सै, जान ध्यान दोबारा गर्म कर दिए, ले जाऊंगा। ठीक सै, खाना तो मैं गरम कर दूंगी, पर बताऊं, ये रोज रोज के सांग मन्ने पसंद कोना। रोज रोज के सांग कौन से? तन्ने बेरा है, माँ उसते तो काम की ना कहवे, सारा काम की मेरे तै कहवे। के बात, मैं इस घर की एकली बहू सूं के, वा किमे ना लागती के? अरे तो माँ नै नू लागदा होगा कि भई या कर देगी, जद्दे तेरे तै कहंदी होगी। यार मैं छोटी हूँ उसतै, कम से कम उसतै कहनी चाहिए। पर ना, ले गिर मेरे तै नू कहवे कि तू समझदार है बेटी, तू नू कर दे, काम निकलवाने का बहाना है ये तो। छोटा तो मैं भी हूँ भाई तै, मैं भी तो घर छोड़ के जाऊँ हूँ काम तो फिर करने। नौकरी तो थम दोनों करो हो, और थम कौन सा घर का काम करो सो? घर का काम करो ना तो बेरा लागे थमने, बात आवे थमने तो सारा कपड़ा धोया धोया मिले टाइम पे, खाना मिले टाइम पे थमने। जो छोटा हो उसने थोड़ा बहुत फालतू काम करना ही पड़ जाया करे, कुछ ना होया करे। ये कोई बात ना हुई, देवरानी जिठानी में सब बराबर का काम करया करे। तो एक टाइम का तू कर लिया कर, एक टाइम का वा कर तो मैं भी नू ही कहूँ सूं, पर अगली कहती तो कोनी, नू कही होगी, इससे बढ़िया तो मैं ही बना दूंगी बेटे। कई बार कह ली मैंने तो तेरी माँ तै, पर तेरी माँ माने जब ना, उस तै काम की कहण की बजाय नू कहेगी, मैं तो आपे कर लूंगी। कर लूंगा मैं माँ तै बात, भाई कहण की टाल कर देगी तन्ने, वा भी किस कुआं में पड़े है, किस जा, उसने तो टूक चाहिए ही, वा खुद पो के खाओ के, शर्मांदी कह हुआ तो। अरे तू एक काम कर, जाके मेरे लत्ते प्रेस कर दे, ऑफिस में लेट हो रहा हूँ। मेरे साथ लड़न की कर दे टाल, ना तो सब दिन ऑफिस में दिमाग खराब रहेगा, उड़ै भी काम ना होगा मेरे पै। ठीक सै, मैं तो किसे तै किमे ना कहती। आप चाल के नहा लो एक बार, कपड़े तो कर राखे प्रेस। सांझ नै आके माँ तै बात करूंगा आज। क्यां का भी लक्षण कोनी इन बहुआं नै, कोनी। तुलसी में पाणी घालां, जोत बत्ती करां टेम तै, कोई मतलब कोनी। हे तुलसा मैया, वार सवेर मैं ए करूँ सूं सेवा तेरी। नैना ए, कड़ै चालगी? के है माँ? आए, देखिए, सुक्कण लाग रही सै तुलसा तो, किस्मत आळ्यां के घरां होया करै सै, पर तमनै क्यां का ज्ञान ए कोनी, तड़के जोत बत्ती कर लिया करो। माँ, कल मन्नै करी थी जोत बत्ती, इब नू तो है कोनी, रोज की रोज तड़के उठ के मैं ही करूँ, उन्हें भी कह दिया कर, मेरे माथे लिख रख्या के सारा काम? ए यो तो करम सै, कोई अपणा करम करेगा ना, वो फल पावेगा। तुलसी माँ की पूजा तो किस्मत आळे करया करैं। एक एतवार नै पाणी कोनी घालणा होंदा, वो रोज पाणी घालै सै, कदे तू घाल दे, कदे वा घाल दे, इसमें बंटवारे होंगे के? हाँ, सारे दिन पेड़ां में पाणी देण में लागी रहूं, घर के काम कोनी के? इब भी आटा गूंदण जाऊं थी, फेर नू कह दो के टाइम पर रोटी ना मिलती, सारे बस ताने मेरे मार ल्यो। बेटी, मन्नै तो इसा लागै सै, तू घणा काम कोनी करै सै, हैं? ये घर में दो लुगाई सो और चार काम सैं, दो दो बाटां आवैं सैं। एक बात बता दूं माँ, मैं काम करूँ ना, जदे थारे घर में सूर का काम सै, जब वा करण लाग जावै ना, किते ना काम होवै, कुत्ते मूत मूत के जावैं इस घर में। हाय, तन्नै इतनी बड़ी बात बणा दी, इसी तो मन्नै तेरे तै किमे कही भी कोनी। एक पाणी देण की कही थी, हैं? इसमें भी नाक मारण लाग रही तू। भगवान जिसा होया करै सै घर में पेड़। मैं तो किते नाक ना मारती, पर तन्नै भी सोचणी चाहिए। थम तो सोचते ही कोनी मेरे बारे में। मैं तो बस गऊ भैंस हूँ, सारे दिन लागी रहूं काम धंधे में। क्यों बर माँ, मेरा के जी कोन्या? मेरे घर नै थी ना मैं, पाणी का गिलास भी नहीं लिया करती, खुद दिया करती मेरी माँ। नौकर लाग रहे थे म्हारे तो दो दो। अर इब आड़ा कमरा सारा फूकणा पड़ रहा है, फिर भी एक बात भी नहीं बोलती। तो तेरे बाप की के फूट गई थी? वो नौकर एक दो म्हारै भी भेज दे रे, हम भी आराम तै रह ल्यां रे। क्यों बर माँ, थारे के भगवान नै हाथ पैर ना दे रखे, खुद कर लिया करो। जे इतने नौकरां का शौक है ना, तो कमाया करो। तो थारे घर क्यां के हाथ पां कोनी के, जो नौकर लगाण की नौबत आ रही? देख, मेरे बाबू नै ना तो कदे मेरी माँ तै काम करण दिया, मेरी माँ ढंग से रह्या करती, अर ना मेरे तै करण दिया। इस घर में तो बेटी काम करणा पड़ेगा, म्हारी तो औकात कोनी, हम नौकर लगा ल्यां। माँ, मन्नै आज ती कही है थारे ती, मेरे बाप नै जिसे घर में भेज दी मैं, उसे घर में रहण लाग रही हूँ, काम भी करूँ हूँ, ना लड़ाई ना भिड़ाई, पर तुम मेरे पीछे क्यों लाग रहे हो? उससे क्यों ना कहते कि बेबे तू भी कर लिया कर, बाळक सै वा, क्यों है बड्डी है तू इस घर में। बेटी, दोनुआं ए नै कहूँ सूं मैं तो, अर जब दोनों जणी तम दौर जिठाणी रळ मिल के यो काम कर ल्यो, तो काम में कोनी किमे भी, हैं? तड़के बखत तै उठ के नै एक जणी एक काम करै, एक जणी एक करै, दो बण जाए एकदम। मैं तो करवे हूँ, पर वा ना मेरे गेल बहस करण लाग जाए, नू कोनी देखती कि मैं छोटी हूँ। बड्डी की इज्जत करनी चाहिए, पर वा तो मेरी जमा इज्जत ना करती। ए बेटी, उम्र में तो छोटी सै, नाते में तो बड्डी सै। तो या ए मैं कहूँ माँ, को घड़ी भी प्यार तै ना बोलती, नुए तो वो, नू कहते रहे सारे दिन, ये काम करे। क्यों माँ, तन्ने के मैं काम करती हुई ना दिखी? या बात तो तन्ने ही बेरा होगा, थोड़ा बहुत तो हाथ मोटा मैं भी लगाऊं हूँ। ए बेटी, तम दोनों खूब काम करो सो, घर में लड़ाई ना करो बस, मैं कर ल्यूंगी थारा आगे काम, अर थारा जी करे जिब सूती उठ्या करो, आज तै पाछे तमने कहूँ भी कोन्या। ठीक सै माँ, सबने तो मैं ही दिखूं, मैं तो अच्छी पढ़्या लिख्या करती, नौकरी लाग जाऊं। बेटी, नौकरी की के जरूरत सै? घर का काम नौकरी ही हो सै। अपणा जब सुथरे ढाळ रळ मिल के दौर जिठाणी रह ल्यो प्यार प्रेम तै, किसे नू भी ना बेरा पाटै। ये सागी बाहण सै अक दौर जिठाणी सै। माँ, मैं ना लड़ती, थम ए लड़े जाओ मेरे गेल सारे। थमने समझणा चाहिए मेरे ती कि इसकी इच्छा है पढ़ण लिखण की, तो इस ती पढ़ावें। ए कोई ना, पढ़ाण लिखाण आळी देख मेरे बस की बात तो सै कोन्या। अर तू घणी गू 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 ना करे, चाल तन्ने चाह बणा के प्याऊंगी मैं। मैं छोटी सूं, तम बड्डी सो। माँ, मैं आज तक किमे भी ना कहती कि मन्ने इस चीज की जरूरत है, मन्ने यो करणा है। मैं चुपचाप इस घर में रहण लाग रही हूँ, फिर भी थम मेरे गेल बहस करो, या अच्छी बात तो है कोनी। ए कोनी कहंदे लाडो, तन्ने किमे भी ना कहंदे, ठीक सै? तेरा जी करे उस तरह रह ले, बस तू माड़ा मन ना करया कर, अर यो भूंडा मुंह ना करया कर, हंसती रहया कर। ठीक है। काम करदी मैं माड़ी कोनी हूँ, मैं कर दूंगी। और बता। ना माँ, काम की तो कोई बात कोनी, मैं भी करवा लूंगी। बस देख के सुथरी लागी हंसदी। आजा, चाह पीवांगे दोनों सासू बहू। बेटा, के बात है? ब्याह पाछे तो छोरे नू हंसते खिलखिलाते रहा करें, अर तू किमे जमा मुरझा मुरझा रह सै, किमे बात तो ना सै? ना माँ, बात क्या होती, बढ़िया है, दो दो बहू मिल गई, तेरा सेवा करण, और क्या चाहिए? बेटा, सेवा में तो कोई कमी ए कोनी, बल्कि ना ब्याहे थी ना, जिब बाहर घूम फिर लिया करदी, सत्संगां में जाया करदी, लुगाइयां धोरै बैठ जाया करदी। अर ईब तो इसी मौज करूँ सूं, भला वो ऐश का साळा कुणसा सै, वा मैं सूं। के बात माँ, ऐसा क्या हो गया? अरे बेटा, एक बात बता, घर में दो दो बहू, अर ओड ओड सिवासण बहू, हर काम की, वा न्यू कहेगी उस पै करवा ले, वा न्यू कहेगी उस पै करवा ले, वा न्यू कहेगी मैं तो राज्य महाराजा की सूं, अर दूसरी न्यू कह सै मेरा तो कहणा ए के सै। अर मैं फेर भी न्यू सोची जाऊं सूं, अक ले कोई ना, बालक सैं, समझ जाएंगी, बड़ पीपल कोन्या बधा इन पै, दाऊं सबके में समझ सैं ये। माँ, बात नै घुमा फिरा के ना कह, जो बात सै सीधी सीधी बता। बेटा, बात या सै, देख, मैं तो न्यू जाणू, बालकां के घर ना बिगड़ ज्या। अब छोरयां के आगे शिकायत करेगी तो इनके आगे मैं नौकर की ढाल काम करूं सूं, अर कोई सी भी मन्नै बोलण भी ना देती, स्यामी बोलैं धड़ाधड़। पर इब भाई, इन बातां का समाधान मन्नै दाबे बहुत दाब लिए, मन्नै ही करणा पड़ेगा। माँ, बेरा के है, देख, दोनों बालक नए नए आए घर में, हो सके पीछे बोलण की आदत हो तेज तेज, तो आपां नै उसका वा गलत लागती हो। हाँ, और अपना नजरिया गलत हो उसका देखण का। हाँ, बड़ली है, वा तन्नै बेरा है, वा मेरे आगे कोनी बोलती, तेरे आगे कित तै बोलेगी। बेटा, सासरै माँ की हर किसे नै बदलणा पड़या करै सै। अर ये शिक्षा माँ बाप दे के नै ब्याह की घालै ना, ये सुथरा ढाल समझा के भेज्या करै सै। आगी समझ में? तो माँ, धीरे धीरे आदत पड़ जाएगी, चिंता ना कर। और फिर भी अगर नहीं किमे दिक्कत सै या और कुछ बात है, तो यो कह देगा उसनै छोटली नै, बड़ली नै मैं समझा दूंगा। भाई, किसे नै कहण की जरूरत कोनी, तमनै थप्पड़ चट्टू मार दिया, आजकल ये फोन करते सैं अर फेर रिश्तेदारां की आंख बिगड़ दी हांडै। मैं एक काम करूंगी, मेरी बात सुणो, इसके भाई नै बुला ल्यूं सूं, बहू का नै। अर बेटा, घरां बैठ के नै सुलझ जा नै, न्यू कह्या करें, हर बात का हल हो सकै सै, जब बोल बतला के करै तो। कह तो ठीक सै माँ तू, क्यों काल नै पूनम भी मन्नै न्यू कह थी, अक बोले वा जिठाणी नाम नाम की सै, किमे काम कोनी करवावै, सांझ का मैं कर दूं तो सवेरे उठती न्यू कहेगी बोले सांझ का मन्नै करया था, वा कोनी मानदी, कह तो थी मन्नै भी। भाई, बुला लेण दे माँ नै। सुण मेरी बात, बेरा के है, समझदार हां आपां, ना तो मैं छोटा बालक, ना तू छोटा बालक, माँ की उम्र इतनी हो रही है, इन चीजां में अगर काम करांगे तो अपणा घर का उजाड़ होगा, घर बसेगा नहीं। इब उसका भाई नै बुलाओगा, फिर उसकी माँ नै कहोगे, फिर उसका बाप नै कहोगे, फिर उनकी फोन पे बात होंगी, फिर उठै बात जाओगी, फिर उरै घर उजड़ेंगे, फिर बाद में तलाक होंगे। किमे फायदा कोनी माँ, सब कुछ सही हो जाएगा। रही उसकी बात, बेरा के होया करै, शुरू शुरू में जब दो बहू एक घर में आवैं ना, तो उसनै न्यू लाग्या करै वा काम करै है, उसनै न्यू लाग्या करै वा काम कोनी करती। दोनों ए करै है काम तो, क्यों आपां तो देखां हैं, हाँ, वा भी लागी रहे, वा भी लागी रहे। तो भाई तू देख ले, तू बड्डा सै अर वा भी बड्डी सै, थम दोनों जो फैसला करो वो मान लो, मैं छोटा, मेरा बोलणा ही कोनी बणता फिर। वो तो सै, लेकिन घर गृहस्थी तो तेरी भी सै, चलाणी तन्नै पड़ेगी। अरे, तम तो बालक ए सो अर बालक ए रहोगे, तमनै कोन्या इतना ज्ञान, अर मन्नै शिक्षा ना द्यो, मैं भतेरी समझदार सूं। इतने सालां तै यो ढूंढ चलांदी आऊं सूं ना, मन्नै न्यू बेरा सै, मैं चालते बालक नै न्यू बता द्यूं अक यो कुण सी चाल पै चाल रह्या सै, आगी समझ में? अर ये बहू न्यूए हाल रही ना, अर सारा कुणबा न्यूए दबी गया, तो एक दिन तूफान ल्या देंगी इस घर में ये। अर होश संभाल ल्यो पहले ही, जो मैं कहूँ सूं ना, वा बात सही सै। एक बार बुला ल्यूं सूं अर अच्छी तरह समझा दूंगी, समझदार उसका भाई होगा, तो इसनै डांट फटकार मार के नै उरै समझा जाएगा, सारी बात ठीक हो जाएगी। तो माँ, एक चीज ध्यान राखिए, मैं ऑफिस में हूँ ना, जद बुलाइए, मेरे आगे तो बुलाइए ना। क्यों, तन्नै डर लाग्गै सै? डर लागण की बात कोनी माँ, देख रिश्तेदार के आगे मैं किमे कहूंगा ना, फिर वो किमे कहेगा, वो बात बढ़ाएंगे, न्यू तै बैठ कर आराम तै बात कर लेगी। ठीक सै, मैं कर लूंगी। तन्नै तो रिश्तेदार घणे प्यारे लागैं सैं। प्यारे तो सारे हैं माँ, वे भी अपने हैं, यो भी मेरा है, वा भी अपनी है, तू भी मेरी है। तन्नै कोनी बेरा, आज का जमाना इसा खराब आ रह्या सै। जनवरी में ब्याह करै सैं, फरवरी डट के नै अर मार्च में तलाक। भाई, इसे काम होण तै पहले ए ना आपां रिश्तेदारी में बतला के अपणा सारा काम कर ल्यां सां। तो माँ, एक काम कर ले, उस ताई के लिए मिल के बात कर ले। क्यों मेरे स्यामी भी आवैगा, जो ठाडा बोल्या तो मेरे पे किमे कही जागी, काल फिर दूणी ए बात बिगड़ेगी। बेटा, मन्नै तो न्यू लागै सै, अक थारे नाम की दोनों के नां की दो छोरी जाम देंदी ना, ब्याह की घाल दी अर किसे का घर बसा दे, हैं? मैं कोनी आऊं, मेरे स्यामी ना बुलाइए, तू न्यू कह सै मेरे स्यामी ना बुलाइए, वो शेर तो आवै कोनी, अक तमनै गळ पै लेगा। मैं करूंगी बात, मन्नै कोना डर। तो इब आराम तै बोल ले ना माँ। छो ठाओ सो तम। छो कोनी था माँ, ये एक बात वा हो सै, बात बढ़ती बढ़ती बढ़ जाएगी फिर। आज वो ए बात सै भाई बतावै था, आज भाई नै बुलाओ, तड़कै माँ बाप बुलाणे पड़ेंगे, इस मारी कहवां थे। तो भाई अपणे घर की बात घर नै सुलझ जा तो ठीक सै। भाई मन्नै तो न्यू लागै सै, कसूती गलती कर दी तमनै ब्याह के नै, रांडे राख लेंदी, हांडी जा और दुनिया की भैंस चरांदी। माँ, मैं तो 35 साल का हो गया जब ब्याह होया मेरा, मन्नै तो कदे ना भैंस चराई किसे की। हाँ बेटा, मैं मर जा सूं, फेर बेरा पाट जागा। आगी समझ में? इब तमनै सारा अड़िया दड़िया माँ के ऊपर गेर द्यो सो, यो भी तू सुलट लिए, गाम का किमे काम हो भी तू सुलट लिए, थारे साळ्यां तै भी मैं बतला ल्यूं, थारे सुसराड़ियां तै भी, थारी बहुआं की टक्कर भी मैं ले ल्यूं, हैं? अरे तम किसे छोरे सो? देखां सैं बेबे की ढाल एक दूसरे कानी। ए भगवान, किसी औलाद पैदा करी सै, थाली फोड़ के धर दी। दो बेटे हो गए शेर बरगे, ये फोड़ी बिना काम थाली। कॉफी पीण पीण का चाव रहवै सै, छांड छांड के गेर दिया सारा बर्तन। नौकरानी लाग रही हो इनकी, धोए जाओ इनने। एड़ी धर दिया। ए महारानी, उठ आई। तेरे ती बोलूं सूं। हाँ। न के सांग सै या? मन्ने के कर दिया? तन्ने कॉफी पी ली, बर्तन गेर दिए नुक्कड़ ने और जाके दोबारा सोगी। घर का काम कौन करेगा? सो के उठ के पोचा ही मार दिया, इस बात का ना बेरा के? ओहो। इतना बुरा हाल हो रहा था। बहुत महान काम कर दिया तन्ने तो आज। डेली मैं करूँ वो ना दिखता तन्ने। आज तो तू डेली पोचा झाड़ू करा करती, तो मैं रोटी बनाया करती शाम की। या बात ना बेरा के? दोनों मिट मतलब 10 दिन में एक दिन तन्ने रोटी बना दी, उसका भी गुण एहसान मेरे सर है। बेबे, बात इसी है, पहली बात तो तमीज ते बोल, तेरी देवरानी कोन्या, जिठानी हूँ। जिठानी जिसे लक्षण तो कोन्या तेरे। लक्षण तो तेरे भी कोन्या। मैं न्यू कहूँ, लिमिट में रह लेना है ना, ठीक सै, ज्यादा ना बुलवाओ मेरे कने। मन्ने तो न्यू समझ में ना आती, तेरे घर क्यां ने किमे लक्षण दिए के ना दिए? मेरे घर क्यां ने लक्षण दिए ना, जब मैं तन्ने झेल रखी हूँ ना, अब तक हो जाती न्यारी मैं तो। झेल तू ना रही, झेल रहा है तो मेरा बटेऊ झेल रहा है। अच्छा, हम ना झेल रहे तन्ने? सारा खाना पीना सब किमे साझा होण लाग रहा, काम सारा मैं करूँ। तू क्यों करे है? काम तो मैं भी कराऊं। जे सारा ही काम करे ना, किते ना लाली लिपस्टिक ला के बैठा रहे। रहन दे, 24 घंटा फोन में लग रहा है तू, दिखा है किसी काम करे है? माँ ने भी बेरा है, सबने बेरा है तेरा। मेरा तो बेरा माँ ने कि मैं किसी हूँ और तू किसी है, दिखे वो तो मने। अर रही बात पतीले की, अपने आप धो दूंगी, किते ना मैं तो तेरे ले, ठीक सै, इब तू ही धोइए, ठीक है? तो धो दूंगी। ए भगवान, जब मैं देवरानी होती ना, किते ना इसके बरगे लक्षण करती। अच्छा, और जिठानी होके तन्ने बहुत बढ़िया लक्षण कर रखे हैं। मन्ने गलत के करा है? तेरी तो राखी है कहूँ, तन्ने तो समझाऊं मैं हूँ। समझावे? अरे तन्ने खुद ने लक्षण हो तो समझावे ना तू। बड्डी है, कम से कम थोड़ा बहुत लक्षण ले ले, किस तरह रहा करे घर में। पहली बात तो तन्ने न्यू सोचनी चाहिए कि तू घर में है, हॉल में नहीं, जो रुक्के मार मार के बोलने लाग रही। शर्म आनी चाहिए तन्ने, के आस पड़ोस के सुनते होंगे तो के सोचेंगे, किसी बहू है इस घर की। और बात तेरे पे नहीं, मेरे पे भी आओगी फिर। हो हो, पड़ोसियों की चिंता भी कौन कर रही है, जो कदे अपने रूम तै बाहर निकल के भी ना देखे कि घर में चाल के रहा है। बेशक ना देखती हूँ, पर कम से कम इज्जत का तो ध्यान रखूँ। न्यू रखा करेगी इज्जत का ख्याल? जब तन्ने इज्जत का ख्याल हो ना, तो सारे काम भाज भाज के करे, सारे काम मन्ने एकली तो ना करने पड़े। काम तो मैं करवाऊं, क्यों है तन्ने ना दिखती? तेरी तो शर्म भाज रही है। ना ना, मन्ने क्यों दिखेगी, मैं तो आंधी हो रही हूँ ना। चुप रह जा तू ना। मैं तो चुप ही हूँ ना, जाके अपना काम कर ले, मेरे गैल माथा ना मारे। रिश्ता की मर्यादा तू भूल रही है, ना कि मैं। जा, नहीं मैं सब कुछ भूल जाऊंगी। इसा के कर लेगी तू? नैना, मैं न्यू कहूँ, मन्ना दिमाग खराब करे मेरा, ठीक सै, पहले गर्मी में बुरा हाल हो रहा है अड़े। दुनिया का तो इतनी सती सावित्री बनती रहेगी कि मैं तो कुछ कहंदी कोन्या उसने, पर न्यू ना बेरा, गोभी तो याड़े खुदे है। रहन दे, सारे जाणे हैं सहजी सी ने। बेटा, ठीक ठाक सा हूँ तो बस थन बेरा बूढ़ा शरीर हो रहा सै। हे वा बात थोड़ी रह रही सै, कदे बात जैसा गोड्या में, कदे टाकण्या में दर्द हो जा, कदे भाई हाड गोडे दुखी है जां सै बेटा, बुढ़ापा तो बैरी हो सै। हाँ मौसी, या बात तो है, बुढ़ापा में तो न्यूए कदे गोड्डा में दर्द हो जाएगा, कदे किती, कदे किती। दवाई पानी खाई जावां सां, अर भाई चाली जावां सां। हाँ, दवाई को ए सहारो रहे बुढ़ापा में। और बेटा, घर में सारे ठीक ठाक सै ना? हाँ मौसी, सारे बढ़िया, आप सुनाओ। वा तेरी माँ न्यू कहती एक बार, बोल्या, मेरी तबीयत सी खराब हो रही सै, किमे इब ठीक सै वा? ठीक सै, वो के थो कि थोड़ी सी, थोड़ी बेर गर्मी तो हो ही ज्यादा रही है, फ्रिज को पानी पी लियो। हाँ। और फिर एसी में रहना होगो, एकदम सर्द गर्म बन गई। बेटा न्यू है, बूढ़ा शरीर होया पाछे, किमे खा ले तो सेज जा, ना खाओ तो जी लप लप करे। वही है। ऐसा है काम। बुढ़ापा में बालक जैसा मन हो जाए। यार वो किमे डॉक्टर छुटवा दे सै ना कोई चीज कि या कोनी खानी, उसने घणा और जी करया करे सै। हाँ। तो बेटा बस टेम सा पास करण लाग रहे हैं। मन्ने न्यू बुलाया है बेटा तू, देख न्यू ना सोचिए अक मौसी मेरी भाण तो छिक ली। बेटा जिस दिन तो तेरी भाण आई सै ना, उसने म्हारा जीना हराम कर राख्या सै। किमे समझा। के बात मौसी, के कहवे है वा? बेटा, न्यू बूझ वा के ना कहंदी, मैं बोलूं सूं तो मेरे सिर ना आवे सै। तड़के वार ती खाट में पड़ी रह, उठे कोनी, भूंडी लागे पड़ी। किमे कह द्यूं तो इस तरह पाड़न आओगी, मेरे बाप का नौकर लाग रही सै, मन्ने कदे काम करेड़ा कोनी, मैं काम कोनी करूं, मैं थारी नौकर कोनी। मेरे स्यामी बोले तो मन्ने सोच लियो कोई ना बालक सै। अर बेटा, दौर जिठानी तो आपस में बराबर काम चाहेंगी, मानना सै इस बात ने। हाँ। बहू तो मेरे एक और भी सै, वा कदे आज तईं स्यामी कोनी बोली सै, पर वा उस बहू के गैल भी न्यू राखै सै। इब तू एक बात बता बेटा, देख, तेरी बेबे पीहर में थी, चलो थारा भाई ठाट बाट सै सारे, उड़ै उसनै ऐश कर राखी सै। तो बेटा यो सासरा सै, उसनै बेड के ऊपर चा, बेड के ऊपर रोटी, अर उसकी जूठी थाली मैं ठा के ल्याऊं, ये कड़े ताईं ठीक सै, न्यू बता दे। तो मौसी, ये बात आज आप बता रहे हो मेरे तै, जै टाइम क्यों ना बताई शुरुआत में? बेटा, हर कोई बूढ़ा माणस घर का न्यू सोच्या करै अक देखां बात सुधर ज्या, अर या समझ ज्यागी, बाळक सै, बाळक सै, न्यू कर कर की, अर कती आड़ै बैठ गई बेटा, जो तेरे पै समझ आई जा, तो देख ले। ये ही तो गलती करे हैं। अक शुरुआत में जब नई नई आवे ना, जब तो मन्नै बैठा ले सिर पे, बेटा तू ना करिए मैं कर दूंगी, तू ना करिए मैं कर दूंगी। फिर बाद में वे उनके ही छाती पे चढ़ जाए फिर वे। बस वाए म्हारे गैल बण री सै बेटा। अर मन्नै तो इसा लागै सै, वा विक्की गेली भी बणा के ना राखदी। विक्की में के कमी सै बेटा, न्यू बता, हट्टा कट्टा छोरा रह्या, बढ़िया कमाण लाग रह्या, इन्नै घर तै बाहर कोई जाण कोनी देंदा। तो भी बेटा आग हागै सै, बता ये अच्छी बात सै? मौसी, ये मेरे माँ बाप की बिगाड़ी ओड़ है। पैसे तो है ही उन धोरै, अर उनका मैं मन करो जब जितना मन करो जितना उड़ाया सै, ना तो आज तक कद कही थी घर रहो थी जब काम का हाथ लगायो, ठीक, ना कुछ खुद खाणो बणायो, राजा की जिंदगी जी है, न्यू सोचे मेरे उरे भी या तरह पार पड़ जाएगी। अब उन्नै न्यू देखणो चाहिए अक भाई उरा को बहुत कैश हो सै, उत को बहुत कैश हो सै, तो कम से कम अपणे घर नै देख के चाल। मैं समझाऊंगा उन्नै। देख बेटा, हमनै सन रिश्ता करया जिब तेरे बाप तै सारी खोल करी थी, भाई म्हारा नौकरां का ब्योंत कोनी, हम ही तो देख घर का काम खुद करांगे। तो तेरे बाबू नै या बात कही थी अक मेरी छोरी तमनै काम नै नहीं नाटेगी, सारा काम करेगी। फिर भी मन्नै तेरे बाबू आगै कोई शिकायत ना करी। अक ले कोई ना, 6 महीने, साल, 2 साल गुजर ज्या हैं, सुधर जाएगी। पर इसनै तो एक भी बात किसे की नहीं पड़न देंदी, बोलती एक साथ इतनी भुंडी ठाडै है, पड़ोसी छातां खड़े हो जाए बेटा। बस इब तो हद होली कती। मौसी, तू चिंता ना करे, मैं धमका के जाऊंगा अर लेके ना जाऊं, काम भी करेगी अर थारी इज्जत भी करेगी। बस बेटा, इसा काम कर दे, अक मेरे बेटा का घर ना टूटे, लोग हंसाई हो जाएगी, जै चली गई तो। जागी कड़ै, म्हारे तै ऊपर होके जाओगी के? मेरे बाबू नै समझा के भेजा हूँ। अक बेटा, ढंग सिर तै समझा के आइए, अर ना माने नै तो दो टेक दिए बेशक। ठीक सै बेटा, टेकण की तो ले टाल कर दिए, भीतर सै वा, जा बतला ले देखां, मान जा तो, अर रोटी राटी खा लिए बेटा। बाद में देखूंगा मौसी, जो पहले काम करणा है ना, वो काम करूंगा। ठीक सै बेटा। ठीक सै। देख। नैना। कितना समझदार परिवार सै। हर एक या देख, मंडासी मारण नै हो री सै म्हारे सिर के ऊपर। हाँ, ये फोन में ही लगी रही है, और किमे काम तो है कोनी तेरे धोरै। भाई तू किस टाइम आया? अर बताई भी कोनी तन्नै अपणी बेबे तै कि तू आण लाग रहा है। अच्छा, अब ते उरै आण खातर तेरी इजाजत लेणी पड़ेगी मन्नै ना? ना, मेरा घर है तो तेरा भी तो है। किसे टाइम आ, किसे टाइम जा, पर फोन कर दे पर। अच्छा, ये घर तेरा है? थम ए तो कह्या करो भाई कि छोरी जिस घर में ब्याह के चली जाए ना, उसे घर हो जाए फिर तो। तो तू है ना अपणा घर समझती तो कोनी। ना, इसी तो कोई बात कोनी। के बात होगी भाई, आज तो पूरा छोह में आ रहा है। छोह में तो आऊंगा ही, ये कर्म ऐसे कर रही है तू। कर्म इसे करे? किसने क्या कही भाई, मन्नै साफ साफ बता दे। अच्छा, किसी नै कहण की भी जरूरत पड़ेगी? तन्नै खुद तै ना दिखे है? न्यू बता, तू सुबह 9-9 बजे तक उठे है अर किमे काम का हाथ लावे तू? मैं समझ गई भाई, इनने सिखाया होगा ना, इनने करे होगा ना तेरे तरफ फोन, ना तो तू न्यू तो आवे कोनी एकदम तै। मन्नै मेरे भाई का बेरा सै। अच्छा, इतनी जाणे है तू मन्नै, तो फिर तन्नै न्यू भी बेरा होगा अक तेरा भाई गलत का साथी कोनी, और जो तू करण लाग रही है ना, ये सरासर गलत है। भाई, मन्नै किमे गलत ना करया, गलत तो मेरी गेल हो रहा है। मैं तो एक बार भी ना कहती कि थमने न्यू क्यों करया। 35 साल का है तेरा जीजा अर तेरी बेबे 25 साल की। एक बार भी ना सोची थमने तो ब्याह करण तै पहले कि अब बालक सै, इतनी बड़ी उम्र का है वो, क्यूकर रहेगी? इतने खुले ख्यालां की है, पढ़ी लिखी है, नौकरी भी लाग सकै थी जब पढ़े। अर मन्नै एक बार भी थारे तै न्यू ना कही कि मेरा ब्याह मत करो। जित थमने घाली, उड़े मैं आ गई। मन्नै न्यू सोची, कोई ना, मेरे तै बड्डे हैं, मेरा ही भला चाहते होंगे। अर इब तू मेरे तै या बात चाहवै है। बेबे, मैं समझूं तेरी सारी बातां नै, लेकिन एक बात बता मन्नै, तन्नै माणस में किमे कमी लागै है? ना। अक या घर में तन्नै किमे मिलता ना हो? ना, किसी चीज की कमी कोनी इस घर में तो। फिर न्यू तो देख, कितना बढ़िया माणस है वो, ऐसा माणस ढूंढे तै भी ना मिले जल्दी सी। भाई, कमी माणस में नहीं होती, कमी सारी सेल्फ रिस्पेक्ट की होया करे। अर इस घर में मेरी कोई भी इज्जत ना करता। रही बात जो वा देवराणी है ना मेरी, जो जेठाणी की इज्जत होया करे ना, वा तो कदे उसने मेरे तै दी ए कोन्या। मन्ने वा अपनी देवराणी समझे है। क्यों है, मैं छोटी उम्र की हूँ तो। उसको भी कारण तू खुद है। अगर तू तेरे कर्मां ने सही रखे ना, तो कोई भी तन्ने गलत कोनी कहवे। जो ये तेरा कर्म है ना, तू 9-9, 10-10 बजे उठे, ना किमे काम का हाथ लगाणा, ना कुछ और। जब काम करे ना, सबने प्यारी लागे तू। एक बात बता, घर ने कदे मन्ने काम करे है? नहीं करे ना। मन्ने तो थारे तै कदे फोन करके नू भी ना कहती कि मन्ने इस चीज का दुख है, इस चीज का ना है। नहीं, मैं बस जिसा मेरे पे बने है ना, थोड़ा मोटा मैं अपना कर ल्यूँ हूँ, तो भी इनके सुहाण कोन्या। तो बेबे, एक बात बता, कोई सब कुछ अपने माँ के पेट में तो सीख के आवे कोनी, हैं? जन्म ले वो, ऊके बाद ही तो धीरे धीरे, धीरे धीरे सारी चीज सीखे है। तू उतना करियो, नू बता, तन्ने यो तेरो घर है, तन्ने संभालना है। अब नू समझ ले, तेरी सासू और 10 साल, 15 साल लगा ले, ऊके बाद के बेरा थम न्यारा भी हो जाओ, न्यारा हो जाओगे जब भी तो तन्ने करना पड़ेगा। तो करूँ तो मैं भी हूँ। के करे है तू? मन्ने नू तो बता दे कि मैं यो काम करूँ, कुछ भी ना करे तू, हैं? मेरे कने या बात अब तक ना आ रही, मैंने सोचा तो रहन दे, रहन दे, कोई ना। अर ये भी मेरे तो जब स्टार्टिंग में ही बता देता तो ये लग या बात ना बने। अब थम थारा सींग नू फंसा रहे, सारा दिन लठ बजाई जाओ थमने। मैं ना किसे ने किमे कोन कहती, ये मेरे पीछे लागे रहे हैं, 24 घंटे काम है। तो मैं पानी पीऊंगी तो मन्ने टोकेंगे, मैं किमे खाऊंगी तो मन्ने टोकेंगे, मैं काम करूंगी तो भी मन्ने टोकेंगे। फिर तेरे ते उल्टा बोलण की क्यां ने कही, मन्ने नू बता, तेरो फर्ज यो बने तो मेरे कने फोन करके मेरे ते बताती, यार नू नू बात हो रही है। हाँ, दूसरे दिन फोन करके नू कहूंगी, भाई मन्ने इस चीज का दुख है, ये मेरे ते नू कहवे है। दूसरे के दिन तो पहले दिन भी ना करो। ठीक है भाई। देख, मैं तेरे ते ज्यादा कुछ तो कहना ना चाहूँ, तू समझदार है, अच्छी तरीके समझे है सारी बातां ने, ठीक? साफ साफ पापा ने या बात कही है, समझ जा तो ठीक सै, नहीं तो देख आगे तो म्हारे तेरे फिर बोलचाल भी नहीं रहोगी। और मैं नू कहूँ हूँ, अक अपना घर ने संभाल। ये छोटी मोटी बात सबका घर में होती रहे और सबको टाइम एक जैसो ना हो जाया करे। पहला अपना भी टाइम खराब तो तन्ने बेरो है बात को। अच्छा, आज पापा ने या बात बोली है। तो बोलेगा ही, जब नू बता उसका तो नाम झुकाण लाग रही, नाड़ कटवाण लाग रही उसकी। तो मतलब पापा ने मेरी बात तो ना सुनी, इनकी तो सारी सुन ली। एक बार मेरे ते फोन करके नू पूछी कि मन्ने परवरिश में के कमी छोड़ दी, मेरे ते तो ना पूछी। मैं तो उसकी छोरी थी, सीधा ही जवाब दे दिया थमने। क्यों, थमने के मैं भी इतनी पराई लागण लागी? बेबे, इसी बात ना है, और तन्ने या बात का बेरा है ना, घर के बड़े जो कुछ करे ना, वो अपने भलाई खातर ही करे। तू इनने मौका ही क्यों देवे, अक ये तन्ने कुछ कहे? ठीक है भाई, आगे ध्यान रखूंगी। कोई ना, मैं चालूं सूं और ध्यान रखिए ना, आगे से शिकायत को मौका ना मिलना चाहिए। चाय पानी तो पी ले, कुछ भी ना खाया होगा जद खा रहा है। मैं अभी कुछ भी चाय पानी कुछ ना पीऊँ, मन्ने जल्दी से काम है, मन्ने बहुत जल्दी घर जाना। ठीक है भाई। ठीक है। ध्यान ते जाइए। ठीक है, याद रखिए, शिकायत ना आनी चाहिए अबकी बार। ठीक। मेरी के गलती है, सारे मन्ने कहवे, कोई मन्ने तो समझता ए कोन्या। जो मेरे खुद के माँ बाप हैं, कम से कम उनने तो मेरे ते समझना चाहिए था, पर वो भी नू कहवे कि लड़ाई करके म्हारे घर में ना आइए और मैं कड़े आऊंगी। बेटा, मन्ने तो नू लागे सै, उसका भाई बुला के बहुत बड़ी गलती कर दी। क्या हो गया माँ? के हो गया के? बेरा ना, वो समझा के गया सै, अक किमे इसने धमकी दे गया सै, बेरा है कोनी। वो आया सै ना, जिद के बाद किसे तै बोलदी भी कोनी, कति चुप रह सै। बस आप्पे रसोई में रोटी खा ले सै, जाके सो जा सै। या बात तो सही कहे माँ, मन्ने भी नोट करी है। मैं घर ना हूँ ना, रोटी घाल ल्याओगी और दे देगी और सो जाएगी। कोई ना बात करनी, ना नू बतानी, पहले चपर चपर लागी रहा करती, ना नू कहनी के करया, के नहीं करया, माँ के करे है, तो कोई मतलब ही कोनी किमे भी नहीं। रोटी खा ले सै, भीतरे बैठ के धरे, प्लेट ना छोड़ दे सै, भाभी हम ठा ल्यावां, चल कोई बात कोनी। आपका कमरे में भी झाड़ू पोछा कोनी करे, वो भी यो छोरी या बड़ली करे सै, छोटली करे सै, बड़ली तो क्या करे सै, पर दिमाग घूम गया मेरा तो बेटा। हर देख, कपड़े सै बाथरूम में छोड़ दे सै, वह भी ना धो आपके, नू कोनी बेरा, या क्यूकर रहण लागी, क्यूकर ओपरी पराई आली नहीं रहा करे, कति चुप। एक बात बताऊं माँ, मेरी अमित तै बात हुई थी। अच्छा। अमित इसने किमे गलत कोनी कह गया, वो तो बल्ले सिर की बात कह गया सारी। फिर अमित मेरे तै नू कहा, नू बोल्या, अगर जी आप मानो ना, तो एक काम कर लो। उन्ने अमित तै बताई थी सारी बात, मैंने तो बताओ जी। बोला, के बेरा भगवान चाहो इसका अक्ल लागे जा, मैं बताओ। फिर वो नू बोल्या मेरे तै। ये बताओ, के करूँ? बेटा, उस परिवार में तो कोई कमी ए कोनी, कितने समझदार सैं देख। ठीक सै, तमने ठीक लागे सै ना, वो करो। के बेरा नुए बस जा। देवी मंड में आए जा। हाँ बेटा, क्योंकि या चीज सच्चाई है माँ, मैंने या नोट कर ली। उसने सबसे बड़ी दिक्कत या है कि मैं उसकी, मतलब, उस तै उम्र में ज्यादा हूँ। हाँ बेटा, हो जाया करे सै, पर वा बात सै, उम्र के करेगी? बालक उम्र में भी बड्डा हो और दारू पींदा हो, रोज खोसड़े मारता हो। वो तो सारे संस्कारां के गुण की बात हो जा माँ। हाँ, क्याहें का ऐब नहीं मेरे बेटे में, बढ़िया कमाण लाग रहा, बढ़िया सारे ठाठ कर राखे घर में। कोई ना माँ, वो करके देख ले, मैं तन्ने फोन कर दूंगा, देखी जाएगी। ठीक सै बेटा, किमे न किमे सीधे दिन देगा मालिक। सोचां सां किमे अर बणां सां किमे। बुलाया तो न्यू था इसका भाई, अक किमे समझा के जागा। इब जमा ए पटमेली पड़गी, के मौन बरत कर राख्या सवेरा ने। नैना, के चाहवे तू? बता दे आज मेरे तै। अरे, इब तो घणे ही दिन हो लिए, कम से कम इब तो समझ जा, इब तो बसा ले अपना घर ने। बैठ जा। अब बम्ब हो रही, किमे फूटेगी तो ए बेरा पटेगा, हैं? तै कई उस पर चाल पड़े हम तो, काम तन्ने ना करया तो भी भुगत ली। और ए माँ, काम की देखी जाए, काम तो सारा मैं कर लूं, पर यो ढंग से तो बोले जब ना, पूरे दिन चुपचाप रहवे सै। जब मैं बोल्या करती, जद कौन सा सोले माथा बोल्या करते, जद भी मेरे तै उल्टे बोल्या करते। अरे मैं चुप हूँ कि मैं ना कहती, इब भी थम मेरे तै उल्टे बोलो, उसे ढाल बोलो। बेबे, तू चाहवे के है, नू तो बता दे कम से कम, हम उसे ढाल रह लेंगे। मैं किमे ना चाहती, ज्यूकर मैं रहूँ ना, मन्ने नुए रहण दो, मैं ठीक हूँ नुए। बेटी, एक बात बता, तू हमने भूंडी लागे सै के, हैं? घणी ए प्यारी लाग्या करे बहू, बहू रूखां कै ना लागदी। और बड़े लाड चाह तै ब्याह की ल्याया करे बेटियां ने, पर तू न्यू उदास रह सै तो भी जी कोन लागे म्हारा। माँ, नू बता, मेरी गलती के थी जो सीधे मुंह उठा के घर ने फोन कर दिया? ए बेबे, जे तू उस बात पे नाराज सै कि हमने तेरा भाई बुला लिया था, तो बेबे, मैं हाथ जोड़ के माफी मांगू तेरे तै। आगे तै कोनी बुलावांगे, पर नू बता, नू चुपचाप रहे ते तेरी जिंदगी कट जाएगी के? कोई ना पूनम, इब भी कोई कसर ना छोड़ राखी। इब कर दो फोन, पर वो आवे तो है कोनी, रिश्ता जो तोड़ दिया। बेबे, नू कह्या तै रिश्ता ना टूट्या करे, पर तू नू बता, तन्ने सोच के राखी सै? मैंने कुछ ना सोच रखी पूनम, मैं चुप हूँ ना, मैं थमने किमे भी कोनी कहती। मन्ने काम पड़ा दिखे है तो मैं कर ल्यूँ हूँ। इब भी थमने दिक्कत है, थम के चाहो मेरे तै, बस इस बात का जवाब दे दो मन्ने। बेटी, मेरी बात सुन, बातां तै रिश्ते ना टूट्या करें सैं। अर जै तू सुथरी ढाल रह, समझदार रह, बन के ना घर में, अर यो तेरा घर समझे ना, तेरा भाई है ना, तेरे घर क्यां ने, जाके मैं कह आऊंगी ये बात। छोटी छोटी बातां तै रिश्ते थोड़ी टूटे हैं। बार त्योहार आवें सैं, सारी बर खड़े पावें सैं, उन माणसां में कोई कमी कोनी, बहुत बढ़िया सैं वे। और बस तू तेरी आदत सुधार ले। मन्ने तो नू समझ में ना आया माँ आज ताईं कि मेरी आदत खराब कौन सी है, मेरी गलती के, इसा मन्ने के गुनाह कर राख्या है? ना मन्ने कदे मेरे घर क्यां तै शिकायत करी कि थमने इस घर में ब्याह दी, ना कदे मन्ने थारे तै शिकायत करी कि मन्ने इस चीज की कमी है। बेटी, बहू बोटली सवेरे टेम तै उठ्या करे, तै तेरा जी करे सै जी उठे सै, तेरा जी करे सै वो काम करे सै, तेरा जी करे वो इब भी ये बात कहो है कि के करूं तो? तै नू सोच दिल ने ना, अक यो मेरा घर सै, मेरा आदमी सै, मेरी सासू सै, सासू नहीं मेरी माँ सै, तो सारे काम ना ठीक हो जा। इब यो बम्ब की ढाल घर में रहेगी, तो सारा कुणबा का जी कुंदरेगा, किसका जी लागेगा? माँ, पहले मैं वारी उठा करती, मन्ने मान लिया बात, पर इब तो मैं टाइम ते उठूं, इब भी थमने दिक्कत है। तो काम करया तै काम थोड़ी ना चालेगा, कम से कम बोल तो ढंग ते लिया कर। इतना बड़ा परिवार सै, सारा दिन हंसू हंसू रहवे, सब ना अच्छी लागे। पर ना, पहले तो तन्ने काम कोनी करया, न्यू खंडा बाज्या करता, इब तू तेरे घर के बुला लिए, वो समझा के तो तन्ने मौन व्रत कर लिया। बता, घरां में ये चाल्या करें के? माँ, जितना मैं अपने आप ने बदल सकूं थी ना, मन्ने बदल लिया। ये मेरे पे नुए रह जाओगा, देख लो थम। ठीक सै बेटी, तै के किसे की मानना सै, तेरा जी करे उस तरह रह ले, हम तो मजबूर सां। नैना, कम से कम नू तो बता दे, तू खुश है भी अक ना अड़े? पूनम, थमने मेरी खुशी तै के लेना देना, मैं जिसी भी हूँ ना, ठीक हूँ, क्योंकि जिस टाइम पे मैं खुश रहा करती ना, मेरी खुशी थारे बर्दाश्त ना थी। इब मैं नुए सही। माँ देख ना, किसी बावली बात करे सै या। तेरे दिमाग में आखिर चाल के रहा सै, के चाहे तू? मैं किमे कोन चाहती, अर मेरे दिमाग में भी किमे ना चाल रहा। तू एड़े रहना कोन चाहवे के? मैं तो अच्छी भली रहूं, मैं बस नू चाहूं थम खुश रहो, और थम इसे में खुश हो कि मैं चुप रहूं। क्या हो गया माई? बेटा, न्यू कहा करे ना स्याणे माणस, बोला घणी चुप भली नहीं होंदी। तो या बात सच्ची सै। के तो या इतनी बोल्या करदी। अरे भाई, सारी गलती मेरी सै, मन्नै ये गलती कर दी। वो इसका भाई बुला लिया, मन्नै सोची तो न्यू थी अक ले सुथरी ढाल घर बस जाएंगे बालकां के और अच्छी तरह रह लेंगे। पर इब उसतै बड्डा बखेड़ा खड़ा हो गया, बम्ब की ढाल रह सै, किसे नै बोलै ना चालै ना। माँ, या बात मैं सवेरे गया जब तन्नै कहूँ था ना, या कोनी बोलै। इसके गैल बेरा के बन रही है, आबड़ धाबिड़ मेरे ऊपर आ पड़ी। कुछ भी कोई किम्मे कर ले, इसनै मतलब है खुद की खुशी तै। दुनिया अपनी इसी तिसी कराओ, बस मैं खुश रहनी चाहिए। और मेरे समझ में आगी के करना माँ। बात या है, मैं लेऊँ इसतै तलाक। तलाक? इब मन्नै के कर दिया? इब तो मैं अच्छी तरह रहूं इस घर में। या ही तो दिक्कत है ना, तू किमे करती कोनी। जै किमे करै तो बात ए कोनी हो किमे। और इसका भाई भी आण लाग रहा है, फोन तो मन्नै करे दिया। हाँ बेटा, और के इलाज सै? फिर बहुआं की ढाल घर में रहवै, हंसती खेलती रहवै, परिवार की बूझ करै ना। के चाल रहा तेरे दिमाग में, समझ में नहीं आ रही, पागल बना दिया कुणबा। माँ, आज जो मैं चुप हूँ ना, वो थारी वजह तै हूँ कि थम खुश रह सको। हाँ, राम राम बेटा, खुश रह बेटा। के बात होगी? बेटा। किम्मे कोनी अमित जी, मन्नै आप तै बताई थी ना फोन पे, ना या किसी तै बोलती, ना इसनै कोई मतलब, तो फिर उरै रह के भी के करेगी? मन्नै सोच ली मैं इन्नै तलाक दूं। ना, मन्नै कोनी लेणा तलाक। अर थम न्यू क्यूकर तलाक ले सको, जद मेरे तै थारे गेल ब्याह हो रहा, एक मिनट में तलाक ले लोगे? मेरी खुशी कुछ ना है? तू तै सोच ना या बात है, के करूं मैं राख के तन्नै? माँ तै ढंग तै नहीं बोलती, पूनम गैल तेरी नहीं बनती। बता, वो देवर सै तेरा, उसतै तेरा कोई मतलब है कोनी। और मेरे तै के मतलब है? आओ तो आओ, नहीं अपनी इसी तिसी कराओ। इसी बात ना है, गलत तो थम मन्नै समझो। पूछियो एक बारी माँ तै, मैं अच्छी तरह ना बोल्या करती पहले, मैं सब तै बढ़िया तरह बोल्या करती, बस कोई मेरे तै बढ़िया तरह ना बोल्या करता। और पूछो इस पूनम तै। के पूछूं? रहण दे, तेरा सबनै बेरा है जी। ले लो बेशक तलाक, हमनै कोई दिक्कत कोनी। भाई, किसी बात करै, तेरी ए बाहण हूँ, न्यू ना बोलै। तू भूलगी के कह के गया था मैं तेरे तै? अगर जे सही तरीका चालेगी ना, तो ए हम तेरे पीछे, नी कोई कोनी। Our new मत सोच लिए घर कै आड़ी नै मुंह कर लूंगी। सही कहे भाई, थम क्यों बाड़ोगे? असल में तो घर बस छोरे का ही होया करै, छोरी का कोई घर ना होया करै। उड़ै तै भी धक्के लाग जावै अर आड़ै तै भी धक्के लाग जावै। हाय, कौन कह सै छोरी का घर कोनी होंदे? छोरी का तो दो दो घर हो सैं, पीहर अर सासरा, पर सुथरे ढाल चाल चलण हो अर बढ़िया ढाल रहण आली हो। आगी समझ में? मौसी, जो ऐ का लक्षण है ना, ऐ का हिसाब से तो एक भी घर कोनी अब ऐ के। साहब, मेरे समझ में आई के दिक्कत है। असली प्रॉब्लम या है कि इसनै चाहिए था सोणा छोरा और बढ़िया छोरा चाहिए था, कम उम्र का। मेरी उम्र होगी ज्यादा, इस मारी इसके शौक मर रहे हैं सारे। इसके शौक सैं घूमण के, इन्हें बाहर घुमा के ल्यावै, सब किमे करै, पर कदे मुंह तै मेरे तै बोलती तो कोनी, कदे ढंग तै कहवै, मेरे तै समझावै, तो मैं के नाटूं इन्हें क्या चीज की? आज तक कमी ए कोनी होण दी मन्नै। तो इसके शौक तो अभी पूरे होण लाग रहे हैं, किस चीज की कमी है इसनै इस घर में? कोई बात ना, ना, इब कर लेगी, दो इसनै तलाक और जाण दो जित जाओगी उत। ना, के कहो थम, हर छोरी का सपना होवै कि उसनै अपनी जोट का मिलै, ना कि उसतै उम्र में बड्डा मिलै। अर के कहो थम कि मेरे तै कदे बताई ए कोन्या, किसे नै आज ताईं मेरे तै बैठ के पूछी ए कोन्या कि तेरी खुशी किस में है, तू के चाहवै। ताने तो हर कोई मार देवै। फिर के करूं इब? नया छोरा देख लियो कोई 18-20 साल का, उसके गैल ब्याह करवा दूं तेरा। कोई बात कोनी, ज्यादा टाइम कोनी लागे जी। आंदा ए होगा कागज लेके वकील, कर राख्या मन्नै फोन। आराम तै रह लिए फिर अकेली, उसके गैल घूमिए, खाइए, फिरिए, तन्नै जो किमे करना ना वो करिए जवान के। ठीक है भाई, रोज के नए नए रूप सैं, आज और ढाल का रूप सै, काल और ढाल का रूप था, दे के तलाक पांडा। अरे बस करो, चुप हो जा छोरा, फालतू नहीं बोलेगा, तेरा मुंह पे मारूंगी। बोलिए थारे घणे चोचले। रो ना बेटी, अर देख, सुथरे ढाल अपणा घर ना, हंसू हंसू रह, कितना ना जा, मेरी बेटी उरै ए रहेगी, मेरी चांद बरगी बहू सै, क्यूकर घर तै काढ दूंगी। माँ। बस, रोणा बंद। माँ, न्यू काम चल जाएगा के? या तो इब रो के फिर टणक जाएगी, थोड़ी देर में फिर वे लक्षण इसके। ना माँ, इननै तो कदे मेरे तै बैठ के पूछी ए ना कि तेरी खुशी किस में है। इन्हें तो ले दे के या ए बात, उनको बैठ के कोनी पूछी। एक बात बताओ तुम, जब तै ब्याह है, जब तै इसके आगे रोण लाग रहा हूँ, प्यार तै इन्हें समझाण लाग रहा हूँ, वा बात समझ में कद आओगी? मेरे कोनी समझ में आती। बस तो आगी इसकै समझ में, इसका घूमण नै जी करै सै, भाई इसनै घुमा ल्या 5-10 दिन, वे के बोल्या करैं, के कहा करैं, इमली अमली कड़ै सै, वे के कहा करैं? के कहा बता दे, बोले भी कोनी। शिमला। शिमला, अरे भाई, वा शिमला मिर्च कड़ै सै, उड़ै ले जा इसनै। अरे कोई तलाक कोनी करता, चक्करां में हो। तो तेरा भाई खड़ा है, इसकी रची साजिश है सारी। ठीक है इब भी थमने जल्दी कर दी, नहीं मैं तो और बढ़िया कर लगाऊंगा के। कुत्ते। तन्ने ये पता मैं। हाँ, समझा के गया था ना, लागी तेरे। अरे, ये फिर वही कर ली। ना, इब ना करूँ। अगली बार तो ठीक सै। पत्तो ही साफ कर दूंगा तेरो, अगर शिकायत मिल गई तो। मैं किते कोन जाऊँ, इसे घर में रहूंगी, नुए छाती भरूंगी सबकी, मतलब प्यार तै। हाँ, हाँ। कोई ना, प्यार तै भर लिए। गलती तो हमेशा सच्चा ही निकले, या भी ध्यान रखिए। हाँ, जो भी।